करून मन ओ सेवालालेन, सेवालालेन भीमा धरमणी रे बाओ रे। करून मन ओ रामरावेन, रामरावेन पुतळा परशु रे बाओळेन। करून मन ओ माता पितान, माता पितान जन्म देवाळेन। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। रामराव महाराज की जय। बोलो रे सब संतन की जय। गुरुवर शेषराव महाराज की जय। सगुण। जना सेवाभायार जन्म हुवो जना आंधळो देखेन लगो। हावरी। मुको बोलेन लगो। वा, वा। लंगडो चाले लगो। चाले लगो। वा। आपणो जन्म हुवो जना हनोज क्या बोल? वेनी, वेनी। हा? आपणे जन्मेती लोक खुश वेनी। हाव। आणि यासो करावी। ओसो कीर्ती करू लागत। देव आवश्यक बला भक्त ओसो। अरे हाव। चावच। वा, वा। कसोटी उतरावा ओसो। लागत। लागत। वा। देवाला घ्यायला पदर नाही घ्यायला। वा। ओसो नाही चावच। करन कुजू। हावा। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ। आजो आजो रे माया बलाऊ। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो रे माया बलाऊ। आजो आजो रे माया बलाऊ। थाळी नगारा वाजाऊ वारा। भजन मारो तुझो माया। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ। आजो आजो रे माया बलाऊ। उदबत्ती लगाऊ कपुरेर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ होत। वा, तार नामेती आज गुणगान कररे छा। हावनी। करन तोन बलारे छा। वा। थाळी नगारा वाजाऊ वाजा। वा, वा। भजने माजो तू सेवाभाया। वा। तार बिना तरण उपाय छे। हावनी, छेनी, छे। जुरी राजार जस नाव लगाय, ओसी नाव आपण लगावच। लगाव, लगाव। पण भाव ओसो लागच बोल। अलग छे। वा। ओसो भाव छे आपण। छेनी, छेनी। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ। आजो आजो रे माया बलाऊ। जुरी राजारी नाव लगाओ। मारू बाई रो यदरू बतायो। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ। आजो आजो रे माया बलाऊ। शरणे बाबा गुणधारे गावा। हे प्रभु तू हम बचावा। उदबत्ती लगाऊ कपूर ज्योत। आजो आजो रे माया बलाऊ। बोल, बोल, बोल। आजो आजो रे माया बलाऊ। तार गुणगान कररे छा, पण हम पी छाया लागे तार। वा। नाही तर काही फायदो छे। हा, हा। मनक्या ढेर। हावनी। सारी केम गमा दिनो? दारूर माई। दारूर माई, वा, फॅशनेम। हावनी। कपडा कसे शोभरो छ कोनी। हावनी। सारी जीवन हो मत चालो। ई जो माई चालो रे। काई चीज लार। हा, छेनी। संसारे मनक्या। वा। 1 क्विंटल पोता कांच कुंजान वटाले। वटावच, वटावच। परमार्थेमा? वटाय नी। जमिनीची। हा, हा। आंगळी कसे छोरा, उपद्रवी। हा, वटा। वटा कजू वटा। हा, वा। वा। अतरा लगे। कारण कुजू। वा, वा। उदबत्ती लगाऊ कपूर गोत। आजो आजो रे भाया बलाऊ। आजो आजो रे भाया बलाऊ। तारे बिना कोई छेनी आयो आमी। तारे भरोसे हमारी जिंदगानी। उदबत्ती लगाऊ कपूर गोत। आजो आजो रे भाया बलाऊ। आजो आजो रे भाया बलाऊ। तारे बिना वाली छेई। छेनी, छेनी। जिसको मारे राम उसको मार सके ना कोई। हाँ। मारवाळ कोई चीज। छेनी, छेनी। रे बा। वा। हम छा पतंग रे भाया। धागा तारे हातेमा। वा, वा, वा। जिमा खिचेर जुमा। खिचना। हा। वा। पण कसो? हा, वा। व्यवस्थित लेजो, फाटेन जाई नी। हा, हा। जसो कपडा तू लोकू कंती लायचो वसो ना। देणू लागे। फोटो देणू लागे ना। वा, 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 वा। हा? हा, हानु ते दिसाळो जाय। हा, हा। हानु जमा कोनी। जमेनी। सेवा भाया सुरेरी गरज छेनी, तालेरी गरज छेनी। छेनी, छेनी। मने भावे ते बाला देव आवच। वा। कारण कुजू। सुर भी चायनी ना चायनी रे ताल, रुडी रुडी आजो आजो रा सेवालाल। आजो रे, आजो रा बाबालाल। ओ, सुर भी चायनी ना चायनी रे ताल, रुडी रुडी आजो आजो रा सेवालाल। आजो रे, आजो रा बाबालाल। सेवा भाया का सुरेरी गरज छे, मन तालेरी गरज छे। छेनी, छेनी। तू कते बला, हाव। म हजर छू। छू। पण आपणे बलार भाव अलग छे। अलग छेनी। हाव। वा। जर पाणी पडगो तो तरी भी हावनी। उच्छे वाळेन दोष। वोनच दोष दाता। नाही पाणी आय तरी वोनच दोष। वोनच दोष। वा। कारण कुजू। पारुबाई बलाई बलेमा। शेरे आंगा तार गुणगान कररे छा। पारुबाई बलाई जना, वा। भले मायो। हा, वा। मरगो तेतडू वन जीवतो करनाको। आपण ताकद छे गोस? छेनी, छेनी। हा? हा, हा। आपण ताकद छेच। वा। मनक्या भाटान देव करे। वा, वा। पण भाटा कत कत काम लागे? देखनी मनक्यान दकाळेन। हा। दिशा दकाळेन। आपण काय भरोसे बायात लंगा बा? वा, भाटार भरोसे। हा। पण काई काई भाटा बी? अब भाटा छेनी पण बोर्ड लगे वेजा। पण भाटा किम पडरच काई काई? हावनी। ओ अलग। वा, वा। कारण कुजू। हावनी। सुर भी चायनी ना चायनी रे ताल, रुडी रुडी आजो आजो रा सेवालाल। बोल। आजो रे। हा। आजो रा बाबालाल। चालू छे बा। दिगंबर भाऊ राठोड, वा। रेवाळ चिंचपूर। मारोज भाई छे, ST driver. हावनी। येनु सामुती श्रावण भाऊ ना 51 रुपया झिलकरी ना 51। वा, वा। चालू छे सुरुवात। करन गिरज। तारे बिना कोई छेनी रे वाली। तू हमारो घर रखवाली। सुर भी चायनी ना चायनी रे ताल, रुडी रुडी आजो आजो रा सेवालाल। आजो रे। आजो रा बाबालाल। भजन। वा, वा। कन आय वाळो तू? हावनी। होटो नंदन। वा। होटो आय सरी हम आस लगान बेटे। बेटे जा, बेटे जा। पण होटो सेवाभाया आय ना? हा। नकामोची। वा, वा, वा। ओसो बोलावा लागे। देव आव ढेर। हाव। पण ओसो बोलावा लागे। वा, वा, वा। वर जागा रिकामी जागा भरेन कोण येतो? रामराव महाराज। रामराव महाराज। हा, ऊ चले गो। वा। काय काय देतो वरला कच्छ नाही। हावनी। हा? वा, वा। काय मिळत छे। हा, हा। करन कूचू। तने मनेती बलावू सेवालाल मारो कोई छेनी रे वाली। टाळो मत खावा ए सर। ओ, तने मनेती बलावू सेवालाल दादो ए सर। मारो कोई छेनी रे वाली, टाळो मत खावा ए सर। तने मनेती बलावू सेवालाल। धाटो आयस। वा। मारो कोई छे रे वाली। टाळो मत खायस। वा, वा, वा। तार बिना वाली कोई छे? छेनी, छेनी। तू रखवाली करेवाळो तूच छी। हाव। अन वाली बी तूच छी। वा। ढेर आपण जार पेर मिले, पण आपण राखण करू लागी ना। हाव। कशी वाया करेवाळा छे। कजन करेवाळो छू। करन कूचू। वा। तने मनेती बलावू सेवालाल। धाटो आयस। मारो कोई छेनी रे वाली, टाळो मत खावा ए सर। मन माही तारी लागी मन आस। भजन मारो तू सेवादास। तने मनेती बलावू सेवालाल। धाटो आयस। मारो कोई छेनी रे वाली, टाळो मत खावा ए सर। हमार भजन गायवाळ म छगन चव्हाण, रेवाळ चिंचपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा। Mobile number 8263979250, 8263979250। आणि हमार झिलकरी जोडी अमोल राठोड, ई एक छ झिलकरी, अमोलच छ दोई। अमोल चव्हाण आणि आमेन हुकारान साथ देवाळो नितेश पवार आणि हमारा नगारा वादक विनोद राठोड आणि हमन यातलंग लायवाळो हमार दिगंबर बाबू राठोड, ई बी हजर छ। आणि हमार लिंबी आतेर महाराज मधुकर महाराज येनुरी यात आगमन छ। आणि हमार उत्कृष्ट आजू संगीत देवाळो, सारे राज्यम गाजेवाळो श्रावण भाऊ सुतार वडगाव, ये बी हजर छ। अब अतरा बोलतोय मार कार्यक्रम आता विराम दूचू, करन कूचू। आजो, आजो, दयाळू बजाने मा। आजो रे बाबा भाया, भाया ओ बिनारो छोरा, गोरा आयो नगारा एवा। जगद्गुरु सेवालाल महाराज।